दव लग्गी। करम त्योहार 2020, 29 अगस्त 2020 को मनाया गया। आदिवासियों का करम त्योहार कोरोना वायरस के कारण थोड़ा बहुत प्रभावित हुआ, लेकिन फिर भी सुदूर देहातों और कुछ जगहों में बड़ी धूमधाम और हर्षोल्लास के साथ करम त्योहार मनाया गया। शहरों में त्योहार का माहौल बहुत कम देखा गया। लोग कोरोना के डर से घर की चहारदीवारी से बाहर नहीं निकल पाए। प्रस्तुत है विभिन्न गांवों और शहरों का संक्षिप्त वीडियो रिपोर्ट। सेरेंगहतु लोहरदगा में हर वर्ष की भांति इस वर्ष भी बड़ी उमंग और जोश के साथ करम त्योहार मनाए जाने की खबरें हैं। गांव के पुरुषों, महिलाओं और बच्चों ने करम नृत्य का भरपूर आनंद उठाए। नम्है कोहाँ पायस रअदस, राममोहन राव चुमाली, राममोहन चुमाली बेदरता। है ना? उसके लिए हमें चित्रा की पूरा को मिलता था ना भाई। तेरे सौ के सिया दस को समझ दस नमा को हर के लिए अगतरा अगतरा बाढ़ोर अगतरा मइय्याँ कालो तरा खपरी ठोको की कोहाँ पायस नला गे। कुरचुर आसिन बेद की मझी नू नम्है उपस्थित रअदस नम्है राँची ब्लॉक ता सो प्रेसिडेंट रअदस खूबी के नम्है ठाकुर सदस्य नम्है चुआ लगदस और मध्य बोले चिआ ये ना नम्है आगुतरा नम्है आदिवासी आलर की आगुतरा आलासिन चिन्हा की उइया। इतनी काम लो कालो आसिन बेद्दो की नमाज उसके काम हासिल कर लेगा। आस नम्है गे कोहाँ, कोहाँ काम नन्दस, कोरा मसों चिदस, खूबी सोसों काम नन्दस। बाइजू पोतुतास एवं मंच उपस्थित रअदस नम्है आदिवासी की सेल की प्रेसिडेंट भैया मुर्मूस एवं ठाकुर बाबूस एवं अखड़ान ता पेल्ला जोहारिन एवं आयो बगारिन एवं बाबा बारिन होरमारिन नमस्कार नन्दन के कएक कत्था बअदन। इन्ना नम्है करम पूजा, करम पूजा कोरम आदिवासी उराँव सम्प्रदाय की एक मुख्य पूजा। ये पूजा भाद्र मासे শুরু হচ্ছে বিভিন্ন গ্রামগঞ্জে। তার মুখ্য পূজা এবং नम्है होरमारिन एन इदिन बअदन नम्है पूजा आदिवासी प्रथम पूजा नमा ख़ेस्स ती ही अगुतरा मनो एकासे मनो ख़द्द ख़र्रा बेस्सेरो तार उद्देश्य नू नम्है বিভিন্ন গ্রাম পূজা অনুষ্ঠিত আমরা করছি। তাই বিশেষ কিছু না বলে সবাই ভালো রহা, ভালো রহা, होरमा दिनी ख़द्द ख़र्रा बेस्सेरा के, বিশেষ কিছু না বলে না সময় বক্তব্য শেষ রাজ্য। নমস্কার, জয় ধর্মে, জয় কুড়ুখ। अगर आपने अब तक इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो अभी सब्सक्राइब करें और अपने मित्रों, रिश्तेदारों और अन्य लोगों को भी इस चैनल के बारे में बताएं। फिर मिलेंगे एक नए वीडियो के साथ, तब तक के लिए अलविदा। ओ लग्गी।